झीसं स्वयाच्वना थ्व न्हय्गां जात्राया झ्वलय् तिपुली थ्व न्हय्गामय् दुःख बियाच्वंम्ह छम्ह उ इलय् चाहिँ लाखय् दु जुयाच्वन। अले व लाखय्‌यात चाहिँ पाःपाःकथं थ्व न्हय्गाःयापिं मनूतय् पाःपाःकथं छम्ह छम्हय्‌सियां चाहिँ थ्वते थ्व जोडजाम यानाः नकियु। अले चाहिँ व मनू छम्ह नं वयेमाःगु पति कथं चाहिँ थ्व परम्परा जुल। अले छन्हु चाहिँ गय् जुल धाल धाःसा पाःपाः याइगु सन्दर्भय् छखा छेँय् बुरी, बुरा, काय्, भौ जक दु जुल। अले वं फुक्कं वं जि वने, लाखय्‌त पाः च्वंनिपति जि वने दइ, वं फुक्कं वं वने धकाः चाहिँ धाःबलय् अन छु जुल धाल धाःसा चाहिँ बुरीपखं बुरी वन ला, बुरायात याकःचा जुल। अले भौपिनि वंबलय् व भौ वंसा काय्‌यात अथे मजिल। अय्‌जूगु कारणं उखुन्हु दिनय् छम्ह चाहिँ बाय् च्वःवंम्ह पति मनू चाहिँ, ए, छिकपिनि छाय् ल्वानाच्वन हो? छाय् ल्वानाच्वन? जि वनाबी का, मज्यू ला धकाः धयागु वंबलय्, अथे ला याये मज्यू खः, पाहांयात नं छ्वया ला धकाः धाल। अथे खःसां नं हेय्‌काः व हे च्वं वयाबिल। च्वं वयाब्यूबलय् छु जुल धाःसा छन्हु व च्वं वःम्हय्‌सियां ला कनिष्ठ जूबलय् ला व लाखय्‌त ला थन पुजा वःबलय् ल्हाः छखे, तुति छखे, छ्यं छखे, म्ह छखे यानाः तल। अले थ्व छु जुल ले धकाः उ इलय् जुजु नं दु हं। अले सुनां सुइ पालय् गथे जुल, फलाना फलाना पालय् थथे थथे जुल। बुझय् जूबलय् छु जुल धाःसा व ला महाभारत कालय् गुप्तवास, थ्व पाँच पाण्डवतय् 12 दँ गुप्तवास, मला, 12 दँ वनवास, दच्छि गुप्तवास च्वंगुलिं वया झ्वलय् विराटनगरय् वयाच्वंगु इलय् विराटनगरया जुजु विराट राजा उ इलय् अन इपिं फुक्क भेष बदले यानाः च्वनाच्वंगु जुल। अले उ इलय् थन भीमसेन छम्ह थन वःगु जुल। मला, व भीमसेनं चाहिँ व लाखय्‌त स्याः धइगु जुल। अले छगू खँ छु धाःसा भीमसेन महाभारतय् नं गय् जुल धाःसा युद्ध याये न्ह्यः थ्व शक्ति देवीयात पुजा याःगु दु हं। महाभारत बाखं न्यन धाःसा, स्वल धाःसा। व थें तुं वं नं थन इन्द्रायणी मातायात प्रार्थना यानाः का जिं व लाखय्‌त स्याये माल, शक्ति बी माल धइगु पति कथं यानाः अले व भीमसेनं स्याः लाखय्‌त। अले अय्‌जूगु कारणं इन्द्रायणी मातायात चाहिँ प्रार्थना यानाः याःगु कारणं चाहिँ व स्याये नं धुंकल, उइपाखें मुक्त जुल। जूबलय् द्यःयात चाहिँ जात्रा यानायंगु जुल। अले न्ह्याबलें नं व भीमसेन रूपी थन पाःपाः च्वंम्ह पति, आः व ला चाहिँ एकदम चाहिँ वीर जुल नि। व छेँय् नं वःम्ह छम्हय्‌सित न्ह्याबलें नं परम्परा कथं लाखय् पाः च्वनीगु। अले वं चाहिँ विजय प्राप्त यानावं धइगु कथं यानाः उइत गुपति नकेत हःगु पति थ्व मेयु पति विजय प्राप्त जुल ला झीसं सगं बी नि। सगं बी धाःथें तुं व जव मिखा, खव मिखा, जव न्हाय्‌पं, खव न्हाय्‌पं उइत सगंयु रूपं बियाः उइत आः व जात्रा यंकू थें तुं थुइत नं जात्रा यानादी का। हला। अले आः छिं छगू न्यने फु का, व छु धाःसा थ्व जात्रा याःसा गुलि दत ले, गुलि पुलां ले धइगु पति सन्दर्भय् धायेगु खःसा महाभारत काल धइगु गुलि थौंसिबें चक्रव्यूहलय् स्याःम्ह अभिमन्युया, व ला चाहिँ चक्रव्यूहलय् सीगु जुल। मला, अले उया कलाः उत्तरा धाःम्ह पति छु जुयाच्वन, उया प्वाथय् दुगु जुयाच्वन खना। उया प्वाथय् जूम्ह परीक्षित धाइम्ह पतिया जुजु जुल। वंनिसें झीसं थौं नं पात्रय् स्वल धाःसा छु दइ ले धाःसा कलिगत संवत् धइगु दइ का। छकः स्वयादिसँ। कलिगत संवत् धइगु थौंकन्हय् गुलि दत धाःसा 5300 वर्ष चानचुन का। अथे धायेबलय् का छिं हे धयादिसँ, आः थ्व जात्रा गुलि पुलां जुल? 5300 चानचुन वर्ष दत। थुके चाहिँ थ्व यानाच्वंगु हे खलः गुथि थ्व। तिपुलि बकय् खलः, राजभण्डारी खलः, द्यःध्वाखा खलः, गःछेँ खलः धइगु पति कथं चाहिँ ग्वाः खलः धइगु पति दु। थुकिया पति चाहिँ उखुन्हु मंसिर चतुर्थी खुन्हुनिसें थ्व पुजा विधि सुरु यानाः थुकथं गुथि दु का। थथे हे गुथि चाहिँ न्हय्‌गामय् दु। लाखय् पाः च्वनीपति, आः झीसं थ्व नि, आः थौंकन्हय् ला मनूत थन क्वय् क्वत झाः धइगु दु का। एकदम क्वतासि, नेवाः भाषां तयातःगु नां का व, क्वतासि। अले दुनिगः नं धाइ, दुनिगः छाय्, थन एकदम ख्वातुक जंगल। दुने व पिने धाये थें याः। अज्याःगुलिं दुनिगः नं। अले हाकनं च्वं सिमा झ्याप्प त्वपुयाच्वंगु कारणं दुने छुं हे खने मरु। जूगु कारणं ध्वँपाय् पलाः सी धाये थें, ध्वँपाय् पलाः सी धइगु गनं गन का व, खिउँसे च्वंगु कारणं यानाः। अय्‌जुयाः व थाय्‌यात ध्वँपा नं धाइ का। व थासय् व लाखय् च्वनी वं। आः लाखय् धइपति झी थौंकन्हय् लाखय् हुइकीपति, दन्त थपाय् हाकः थ्वय् थ्वय् दइगु। तर छगू खँ छु धाःसा थौंकन्हय् नं डनत दु नि, डन। अच्छा। डन धइम्ह समाजय् असिं जुइ मखु नि, व याकःचा जुइ। व समाजय् च्वनी मखु जुयाः व अलग, व छगू कथं व चाहिँ थौंकन्हय् धायेगु खःसा डन। वं दुःख बियाच्वंगु कारणं यानाः उइत चाहिँ संहार यानाः याःगु कथं व लाखय् पाः च्वनीगु परम्परा न्ह्यानाच्वंगु। थौंयागुपति जात्राया मू केन्द्रबिन्दु धइपति बहपु का। न्हय्‌गां जात्राय् किपू, पांगा, नगां, मछिगां, ब्वसिगां, ल्वहंखा, थ्व फुक्क सतुंग, थ्व न्हय्‌गांयागुपति केन्द्रबिन्दु धइपति व बहपु का। थन नं किपुलिं नं पुजा वनी, पांगां नं पुजा वनी दु, नगामं नं पुजा वनी दु, अले प्यंगू थासय् ला अन हे खः हे हइ, थथे भेलग्वं नं हइ का। थथे किसिमया थ्व न्हय्‌गां जात्रायागुपति सांस्कृतिक परम्परा न्ह्यानाच्वंगु दु। सकसिनं चाहिँ थ्व जात्रापात्रा धइगु छगू छु धाःसा सामाजिक एकता, सद्भाव यायेगु लागि नं न्ह्याना वयाच्वंगु।